हे वा? तुमन तो तुम्हर गांव कुकुर ला नहीं खवाए सको। नहीं, बता तो, कोनो कुकुर ला प्रेम से, "प्लीज कुकुर आइए, खाइए" कहिबे त खाही? नहीं। पर देखो, जगन्नाथ के कृपा हे, आज सिरसाही दाई दीदी मन एकदम जोरदार, पूरा गांव भर के मन तो ये अइसे नहीं होही, ये मन साहू मन मनावत तो हमन आ दूसर मन मत जान, अइसे वाला। अइसे तको हो जाथे आदमी, ये बात नहीं है। व्यक्तिगत ये किसी समाज का संत नहीं है, संत सर्व समाज के लिए होता है, सर्व समाज के लिए होता है, हर समाज के लिए होता है। संत के मतलब होथे बेटी प्रेरणा स्रोत, कि भगवान ला कइसे पाए जाथे, भगवान ला पाए बर का करे लगथे। अब मोर जइसे अकिंचन ला आप मन बलाए हो, बहुत दिन के नेवता नेवते रहे। मोला भइया मन किहिस 12 बजे बइठ जाबे केहे रिहिसे, तहन बाद में फेर फोन करथे, 4 बजे होत गे तोर हद गा कथे। अब मैं ये दूनों के बीच में धोखा में पर के मैं एक ठन अउ मंच ला ले परे। वो 8:30 बजे से हे, तो ले चलो 7:30 बजे तक के आप मन के बीच राम कथा के धारा ल प्रवाहित करबो। आए हन तेला छूटे चला लागी नहीं बहिनी। चलो बइठ जा, इति आवो, हाँ आवो, बइठा बइठा। अइसे बीच में बइठथे ना, बने लागथे वो मौसी, अइसे में अच्छा नहीं लागे, हाँ नहीं हुआ। चलो, धन्य धन्य गांव के नर अउ नारी, तुम्हर का गुन ला गांव मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहें, मैं भैंसा ल का कम दिखत हंव? टोटा भर म बुड़े रहें, चिखला म सनाए रहें, जोख मन मोला वो मौसी धर्री से बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहें, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा साहू समाज के मन आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ला खा के मैं अगिया गेंव वो, चिखला ला झटकारत मौसी सिरसाही डहार भागेंव वो, सिरसाही डहार भागेंव वो, सिरसाही डहार। आके देखे वे तरिया म हंसा मन सकलाए हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराए हे। मन म सोचे वे तरिया म कोनो दिन नहीं आए रहें, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाए रहें, किरहा तरिया म बोजाए रहें, किरहा तरिया म बोजाए रहें। हाँ, बड़ा भाग मानुष तन पावा नहीं बेटी, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे वो, एती ल देखना वो। ओए। यहाँ उमर में अंते तंते ल देखथस। एक हाथ होही रोगहा भैंसा कोन गाँव लाए दई। आते साथ लड़े रहथे एक हाथ होही। इती ल देख मोर कोती ला। एकदम खतरनाक टाइप के दिखत हंव नहीं। हाँ, एती ल देखना फूफू। एती वो, अइसे मुड़ उठा के देख। हाँ, तोर कलर, मोर कलर मिलत कि नहीं मिलत बेटा? सिया, काला खाए रहे, सबो दांत ला झर्रा डरे हस। सियावर रामचंद्र की जय। बढ़िया गाँव हे तुंहर गाँव सिरसाही दाई। हमर मन के बोली भाखा ले कहीं प्रकार के हो सकथे, बोलत बोलत ताय गा, नहीं गा। भादो कहत कहत कोनो भांटो हो गे। त भादो के महीना होथे, भांटो के महीना नहीं हो। सुधार के सुन लो दाई हो, तुंहर गाँव आए हन हो, पैसा के चक्कर में। भूल चूक ला माफी दियो दादा, भगवान के कथा ल कोन कह सके हे गा? भगवान ला पाए बर बड़े बड़े ज्ञानी संत महात्मा ने शरीर ला पाए बर कतका तपस्या करे, नहीं, नहीं। कहाँ ले टेटका, घिरिया, कर्रखा, घुघुआ, बिलई, मुसवा, गाय गरवा, सब योनि ल भटके चो बैसाखिन। इही जगह हे का? सब योनि ल भटके हा, त ए मनखे शरीर ला पाए। एकदम गोल किंजरबे, त ए लास्ट हे। अब भले शरीर बने दिखथे बेटी, फेर एकर ले घटिया नहीं हे। कइसे? के ठन हे वो तोर कान ह? अरे, मौसी, मौसी हो, दू ठन हे नी, नाम हे दुकान। एकर नाम ह दुकान हे, एमा अतका घटिया सामान हे, अपने सामान ला अपने हेर के फेंके ल लागथे, हे ना? आँखी बाही ले बने दिखथे मजूर पाँख कस। एमा चिपरा निकलथे ते बने नइ दिखय। कहाँ दिखथे? हैं? मुंह के लार मुंह भले दिखथे, फेर लार ह अच्छा नइ दिखय। नाक ह बाहिर ले बने दिखथे ना मौसी, मिट्ठू असन। हैं? एमा भीतरी के सामान निकलथे, देखे के मन नइ होवय। हैं? अपने सामान ला आदमी नइ देख सके, त काला कहिबे कइसे? हैं? ये मनखे शरीर ला पाए बर कतका तपस्या करेन बेटी, एती ल देखा मोर कोती ला। अभी तो फुल 2-2.5 घंटा राम कथा सुनना है। हाँ, हम 2 घंटा निश्चित बोलबो, 7:30 होई ते हम ए जगह ठहरन नहीं। सियावर रामचंद्र की जय। तो आप मन के बीच में मति के अनुसार आओ। अभी मोर बहिनी बहुत सुंदर बात बतात रहिस। भक्ति सागर महिला मानस मंडली एक अबला, जिसे नारी न कहना, वास्तविक में वो बहिनी ल पाँव परत हंव, जेकर जिंदगी में राम कथा उतर गे। अउ बहुत सुंदर रामायण कथा ला बेटी बोलत रहिस हे, बहुत सुंदर बतात रहिस हे कि हमला अपन पति करा पूछना चाहिए। राम जन्म के कारण, एक राम के जन्म के कारण ला बतात रहिस हे। तो राम के जन्म के कारण ला दीदी बता डरे हे वो, है नहीं? सब जानत हो कि राम के नाम के महिमा के कतका अपार पार हे, तेकर कोई पार नहीं हे कका। एक दिन शंकर भगवान अउ माता पार्वती दोनों बइठे रहिस काकी, हाँ, दोनों झन बइठे रहिस हे। हाँ, अउ सबो दाई मन ला चाहथव, सोचथव नहीं, हमर घर वाला स्मार्ट दिखय कहिके। नहीं का? अच्छा, अतका झन बता ददा, तुंहर पाँव परत हंव, इको कम कर में। कोन अपन गोसइन ला खसर्री देखना चाहत हो, बता। कइसे का? सबेच कहिथे, हमर घर वाली बने दिखय कहिके, एती ल देखना हो, look at me, eye contact लड़ेर के देखो। हाँ, सीखे उखे हो ते मन मत देखो, हैं? का गाँव गाँव तो नहीं सीखे रहिथे के दादा? अच्छा, तुंहर गाँव कोन सीखे? हाथ उठाए। सियावर रामचंद्र की जय। अब आजकल कहाँ झुपे के समय रहिथे काकी? वो तो रोगहा मरघट्टी में तको कैमरा लगे। अइसे मरघट्टी बने हे मौसी, त मरे के मन होथे। हाँ, शहर के मरघट्टी में सुतबे त मरिच जांव तइसे लागथे। ग्रेनाइट, टाइल्स, पत्थर, नहीं का? हाँ, त मरघट्टी में आजकल कोन झुपही, ले त बता। वो त कैमरा लगे हे, पकड़ा जाही, रामू गोसइन झुपत रहिस कहिके। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। त दाई पार्वती अउ माता पार्वती के संग में भगवान भोलेनाथ बइठे रहिस काकी। अब भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती, माता पार्वती भोलेनाथ के मुँहे मुँह ल देखय, पार्वती कथे, "काबर मोर मुँह मुँह ल देखथस? प्लीज बोलो न पार्वती, क्या बात है?" पार्वती कथे, "जब ले आए हन तब ले तोरो मोर जोड़ी जांवर तो एक नंबर बने हे, जइसने ते तइसने मैं, फेर तोर एके ठन चीज ह मोला पसंद नइ आवय जी।" "का चीज ह?" "हो, ए सांप डेड़ू ल पहिरे हस, उहू बने हे, ठीक करत हस। सांप ल पहिरे बने करे हस, डमरू धरे हस, ठीक हे, तिरछुल धरे हस, ठीक हे, हैं? ये सबो ल धरे हस महाराज, बघवा बइठे, सब बइठे, बइला बइठे हे, सब बने हे, फेर ये मुड़ी के माला पहिरे हस, ते बने नइ दिखत हे। ते मुड़ी के माला ल हेर के फेंक, अच्छा नइ दिखत हे।" एती ल देखना दीदी, "ये मुड़ी के माला अच्छा नइ दिखत" किहिस। माता पार्वती ल भगवान शंकर जी कथे, "ये मुड़ी के माला काकर ए बताहूं तोला दुख होही, काकर ए, ये ककरो नो हे या, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए, मैं आज तक ले पहिरे हंव।" अब बता बहिनी हो, आज तक से कोई घर वाला हे जे अपन बाई के मुड़ी के माला पहिरे हे मरे के बाद? आज के बेईमान मन तो बने जात के मठ नइ सुखा रहय, दूसरा खोजे ल चल देथे। हैं? मरे के बाद मुड़ी के माला पहिरे कका। त शंकर भगवान ला माता पार्वती कथे, "त ते मोर मुड़ी के माला ल कहाँ पाए?" कथे, "त ते त मरथच ओ, अउ आप मन नइ मरव।" पार्वती कथे, "मैं मरथंव, आप मन नइ मरव।" हाँ, कोन डॉक्टर तोला वैक्सीन लगाए?